ओबाड़ो खां के ख़बर ॾींदा हलूं। गुल मोहम्मद जतोई जी रिपोर्ट मुताबिक़ रोंटी ऐं मियानी गुलाम हुसैन ओबाड़ो समेत ॿियनि इलाइक़नि में डिवाइस माफिया जो धाड़ो जारी। बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम की किस्त में औरतुनि खां कटवटी जारी। समूरनि प्राइवेट माण्हुनि खे डिवाइसूं ॾिनियूं वयूं आहिनि जिन पंहिंजो कमु शुरू करे छॾियो आहे। उनखे रोकण लाइ मीडिया रिपोर्टर खे कूड़े केस में फासाइण जूं धमकियूं। मीडिया के नुमाइंदे वाक़े बाबत लाॻापियल थाने की पुलिस के आगाह किया, पर पुलिस कार्रवाई करण का इनकार करे छॾियो। असमतुल्ला गिरगेज असांजे सहाफ़ी गुल मोहम्मद जतोई के मारण जूं धमकियूं ॾेई रहियो आहे। IG सिंध DIG सखर ऐं SSP घोटकीअ खे अपील कजे थी त नोटिस वरितो वञे। हाणे से बुधायो तव्हां कहिड़े टाइम जा बीठा हो? 7 बजे जा कार्ड तव्हांजो अंदर ॾिनल था? न मुटानो कार्ड मुटाइनो? हाँ। पैसा न ॾिनो? पैसा न अथनि। माना जेको एजेंट उन्हनि खे कार्ड ॾींदा पिया आहिनि उते उनजा ॿार माण्हू बीठा आहिनि उहो कार्ड वठंदा पिया आहिनि। उन्हीं को कार्ड वठंदा पिया आहिनि। ऐं जेको 1000 रुपयो हिते कटौती कंदा पिया आहिनि, 8000 जेको पैसा ॾींदा पिया आहिनि। छा लिखियो अथनि? न अञा बीठा हूंदा ॿार बीठा आहिनि। टाइम घणो थियो आहे? त हाणे तक़रीबन 2 थिया हूंदा। 2 थिया आहिनि माना 2 बजे तोणी माना तव्हांखे बीहायूं वेठो आहे। मां बि पाण ॾिठो आहे इनखे त कम से कम जेको मर्द ॿारो कार्ड ॿियो ॾींदो पियो त एजेंट बीठा आहिनि जा 3-4 आया आहिनि। मां पहिरें दफ़ा ॾिठो आहे की मां जो हे छा कंदो पियो आहे। उहो बिल्कुलु तव्हांजी जेकी ॻाल्हि सही आहे। पैसा घणा ॾींदो पियो आहे? पैसा असांखे मिलिया ई कोन्हनि त पैसनि जी असांखे कहिड़ी ख़बर। तव्हांखे 9000 जी जेको आहे इन में जेको आहे किस्त मां 1000 रुपयो कटे रहियो आहे। असां इहा चवंदा जेको बेवा औरतनि खे हुकूमत जे तरफ़ पैसा मिलनि था, हे ज़ालिम हुननि में 1000 रुपयो कटे रहिया आहिनि। छो कटे रहिया आहिनि? आख़िर इंतज़ामिया छो ख़ामोश आहे? जेको आहे असांजो AC साहब खे हुकुम आहे त महिरबानी करे हिननि खे जेको आहे कानूनी कार्रवाई कई वञे ऐं हिननि खे जेको आहे रसो विझे। पहिरें हिननि खे गिरफ़्तारी थी हुई, वरी हिननि कुझु पैसा ॾेई करे पंहिंजा हथ कढाया आहिनि। 1000 रुपयो कटनि था पिया ऐं हुते जेको आहे साईं फारूक शाह चयो आहे त हिकिड़ो रुपयो बि कोन कटींदा। पूरी जेको आहे उन्हनि खे 9000 जी किस्त मुकमिल ॾींदा। ऐं असां हितां जे माण्हुनि खां पुछियो आहे त जेके